के होया? कहाँ जा है तू? मुत्तण भी ना जाऊं के? तो कमरे में मुत्तेगा? अरे वहां मूत, जहां रोज मुत्ते तू। अरे इसे क्यों खोल रहा तू? ना खोलूं तो वहां कैसे जाऊंगा? अरे नाप रखी मैंने, तू जाके देख, वहां तक पूरी पहुंचेगी। चल बेटी, सो जा। इन बाप बेटाओं की नौटंकी इनमें ना आवे। ढोर हो रहे हैं हम, जेवड़ी बांध राखी है, बताओ, रात भर और डाल दो, फिर तड़की। सारी रात भैं, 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 भैं। अरे आके सो क्यों ना जाता तू? कर रहे हो तम सोने वाले काम, खुट्टे ते बांध राख्या है मुझे डांगरों की ढाल। ढोर हैं भैया हम, ढोर। तू आवे कि मैं आऊं? आऊंगा और के यहाँ पड़ा रहूंगा? थारे पिताजी ने भी करा कदी तमें ऐसा? चुपचाप लोट जा, कदे बनाऊं पिताजी तुझे। संसार है, कभी कसमों की दीवार है। रस्मों का संसार है, कभी कसमों की दीवार है। रस्मों का संसार है, कभी कसमों की दीवार है। हालातों ने कुतरे पर लेता न कोई इसकी खबर। हालातों ने कुतरे पर लेता न कोई इसकी खबर। दिल बेसबर, दिल बेसबर, दिल बेसबर, मेरा दिल बेसबर। आग है इन आँखों में, आस है एक सांसों में। आग है इन आँखों में, आस है एक सांसों में। आग है इन आँखों में, आस है एक सांसों में। बाती दिए की हो गई, जलने में है फिर भी कसर। बाती दिए की हो गई, जलने में है फिर भी कसर। दिल बेसबर, मेरा दिल बेसबर, दिल बेसबर, मेरा दिल बेसबर। रहे न बैठा एक डाली, दिल बैरी पंछी जैसा है, दिल बैरी पंछी जैसा है। उड़ना है, बस उड़ना है, तब कैसा था, अब कैसा है। उड़ना है, बस उड़ना है, तब कैसा था, अब कैसा है। दिल बेसबर, ये दिल बेसबर, दिल बेसबर, ये दिल बेसबर, दिल बेसबर, दिल बेसबर। लो चाय। ला, बैठ जा। म्हारी जान को तो आफत सी आगी। हाँ, जब तै इनका ब्याह होया है, बस आफत सी आ रही है। क्यूकर करें इब? के बताऊं, मेरी तो समझ में यो राग आता ना। हम एक काम करें तो? काम? काम की ना कह, न्यू दिन रात जाग जाग के काम करना बस का ना रह रहा इब। मैं तुम्हें ऐसे काम के लिए ना कह रही, मैं तुम्हें न्यू कह रही, अक सिम्मी को दो दिन उसके घर भेज दो। अभी तो आई है, ढंग तै रह भी ना ली, इबी वापस भेज दे इसे। उधर सौराज क्या सोचेगा, अक छोरी दो दिन भी ना राखी गई। तो ठीक है, दो दिन और राख लो। जब बीमार होगे ना तम, अस्पताल में अपने आप आ जाएगा चौधरी मिलन थारे तै। हाँ, कह तो तू ठीक ही रही, बीमार से तो होण लगे दिन रात जाग जाग के। पता ना कौन से कर्म करे थे जो ये फल भुगतने पड़ रहे हैं। अच्छा? अच्छा? अच्छा, क्या मैं झूठ बोल रहा हूँ? और क्या बोल रहा हूँ? झूठ बोल रहा हूँ तो निकाल के जूती मार दिए सिर में। क्यों? और कौन मारेगा? अबे जीत आ लिया देख। ओ बेटे, आजा तफरी काढ़ेंगे। हाँ भाई जीत, क्या हाल है? अरे, अरे भाभी तो ठीक है? अरे ठीक ही होएगी, ना होएगी तो इसने कर रखी होगी। तमें कुछ काम ना दिखे? अरे, के हो गया? कैसे छोसी मारा? के भाभी से लड़के आ रहा? कटाई मांग रहे हो तम? यू के कह रहा तू? माँ, मैं बिल्कुल ठीक कह रहा। अरे नासखेत, ऐसी वैसी कोई बात थी, तन्ने हमें क्यों ना बताया? हम जीत के बजाय तेरा रिश्ता भेजते। कोई बात नहीं माँ, बेटी अब भी बाप के ही घर है। तेरी बुद्धि खराब हो ली, तुझे अब भी बेटी बाप के घरों नजर आवे। उसका ब्याह हो लिया जीत की गैल। अरे ब्याह ही तो हुआ। तो के करेगा तू? तू वो सब मेरे पे छोड़, बस नू बता तू मेरा साथ देगी या नहीं? साथ वाथ को छोड़, पहले तू हमें ये बता, जो तन्ने अपनी बहू छोड़ रखी, उसे कद को लावेगा? उसे ना लाऊं कभी भी। अब तो इस घर में सिर्फ सिम्मी आवेगी, और अगर वा ना आई ना, तो अपनी जान दे दूंगा, जान। बस तू मुझे नू बता, तू मेरे साथ है कि नहीं? ठीक है बेटा, जैसा तू कहेगा, मैं तेरे साथ हूँ। तू मरे ना, चिंता ना कर। ठीक है, सिम्मी को मैं लेके आऊंगा। बस जाण को तो वहां मेरा भी जी कर रहा, पर क्या करूं, वे चौधरी साहब पहले ही पता भेज दें, ऐसे में कैसे ल्या सकें हम? कितने दिन हो गए, कोई खैर खबर भी ना है। कैसे एक तकिए के चक्कर में घंटों घंटों राड़ होया करे थी। अब वा ना है तो खाली खाली सा घर काटने को दौड़े। अरे, वा तो जाणी थी, पर चिंता ना करे, वा वहां ठीक होगी। बहुत बढ़िया घर है वो। या तो बहुत बेइंसाफी हो रही भाई। नई नवेली दुल्हन, जिसके हाथ की मेहंदी भी नहीं उतरी, और उसे काम पे लगा दिया। काम मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा भाई साहब? अरे, पर इन्हें भी तो कुछ सोचना चाह। इतनी खूबसूरत चीज को कुछ दिनों धूल माटी से दूर रख्या होता। सच कहूं, कहीं और होती तो राणी बन के राज करती राज। अरे राणी तो अब भी है या, दूसरों की बहू को भड़काया नहीं करते। जा, जाके अपना काम कर। चाची, वही तो कर रहा, पर कदी तो पूरा होगा ही। अपनी तो छोड़ू फिरे, दूसरों की बहू को भड़का रहा है। जल्दी रोटी दे दे, खेत में दोनों बाप बेटा भूखे होंगे। हे राम, मैं के करूं? हाँ, पूछो। के पूछूं? जो पूछ रहे थे। के पूछ रहे थे? नहीं तो मैं थारे तै पूछ रहा, के पूछ रहे थे? जा चला जा, मेरा वैसे ही दिमाग खराब है, टेम ना मेरे धोरे। ना भाई साहब, बताओ तो सही, के पूछ रहे थे? अरे जा तू, इतने बुड्ढे बुढ़िया आ लेंगे। ना भाई साहब, मुझे नींद ना आने की, अगर तुम अधम में छोड़ोगे तो। तू कटाई मांग रहा है, टल जा। ना भाई साहब, बताओ तो सही। अरे मर गया रे, अरे मर गया रे, अरे मर गया रे, अरे छोड़ दे भाई, छोड़ दे, अरे मर गया रे। भाई साहब, वो वाली बात तो बाद में बताना, पर ये बता मुझे, पिट्या क्यों? तुझे पता है मेरी क्या हालत चल रही है? जैसे तैसे बात बनी थी, तू खामखा अड़ज रहा मेरे ते। मैं कहाँ अड़ज रहा? तुमने तो रोक्या। मन्ने कहाँ रोक्या तू? तुम ही ना कह रहे थे बता दे राम, मेरे तो नाम राम है। अरे मैं इस राम की बात ना कर रहा, उस राम की बात कर रहा था। टल जा, अब जा। ठीक है, अजीब आदमी है। अरे जीत, क्या हुआ? कैसे परेशान है? कैसे ताले की जान को आ रहा? तू के धार लेवे? मेरा ताला, मेरा घर है, मैं कुछ भी करूं। फिर भी बता तो सही। यू खुल ना रहा। तो ठा ईंट, तोड़ दे। हाँ, या बात भी सही है। ताला एक बार टूट जागा तो फिर जुड़े नी, अर बुड्ढे बुढ़िया में तै कोई सा आके देख लेगा तो फिर कहाणी बिगड़ जागी। हे राम, मैं के करूं? पता नहीं कहाँ गया, आधा घंटा हो गया, न्यू कह के गया था कि पाणी ल्याऊंगा। यहाँ हलक सूख गया गर्मी में प्यास के मारे। हैं? तू भी आ गई? और रोटी ना लाती, तड़के के भूखे हैं यहाँ। अरे बावली, घरू नाश हो जाएगा। जीत कहाँ है? जीत, मुझे क्या पता, ताला मार गई घरू तो मैं। ताला मार के आई? ताला बावली कुत्ते बिल्लियों ताईं हो है। वो जीत के आगे, छलिए के आगे वो ताला के मायने रखे। तू तावली चाल, ना तो नाश हो जाएगा। तुम हो? हाय राम। यू राम का ही नाम मत ले दिए तू बस। क्यों? छोड़, ये क्यों कहने का टाइम नहीं है, कुछ करने का टाइम है। अरे छोड़ो, कोई आ जाएगा। अरे मैं ही जैसे तैसे आया हूँ, कोई कैसे आ जाओगा? ताला लग रहा है बाहर, दीवार कूद के आया हूँ। हैं? हटो। अरे सुन तो सही। के सुनूं? तुम तो पिताजी के साथ खेतों पे गए थे, अकेले कैसे आ लिए? जो बात थी मेरे जी में, रे पंचो उंगली घी में। जो बात थी मेरे जी में, रे पंचो उंगली घी में। आज तो हो जाण दे, गैल तू सो जाण दे। आज तू हो जाण दे, गैल तू सो जाण दे। मैं जाणू के तेरे जी में है कौन सी उंगली घी में। मैं जाणू के तेरे जी में है कौन सी उंगली घी में। लाज मन्ने धर लेण दे, काज मन्ने कर लेण दे। लाज मन्ने धर लेण दे, काज मन्ने कर लेण दे। सो जाण दे ना। जैसे तैसे बात बनी है, बातें और न कर। इन बातों का बखत नहीं है, थोड़ा धीरज धर। हाय, जैसे तैसे बात बनी है, बातें और न कर। अरे इन बातों का बखत नहीं है, थोड़ा धीरज धर। खाली पड़ा है अंगना, खनकण दे तू कंगना। ओहो, जिद पे अड़ा है, तू बेसबर घणा है। माँ बापू नहीं है, बात ये अच्छी नहीं है। ओए माँ बापू नहीं है, बात ये अच्छी नहीं है। बार बार आवे ना मौका, अरे दे नहीं सकती उनको धोखा। बार बार आवे ना मौका, हाँ, दे नहीं सकती उनको धोखा। आ ना, आज कुछ कर लेण दे, रै कोली भर लेण दे। लाज मन्ने धर लेण दे, काज मन्ने कर लेण दे। माँ बापू खेतों पे बैठे बाट देख रहे होंगे। बेरा ना इस बात का, वो तो काम में लग रहे होंगे। अरे माँ बापू खेतों पे बैठे बाट देख रहे होंगे। ओए होए, बेरा ना इस बात का, वो तो काम में लग रहे होंगे। ओ नटखट से बालम, छोड़ दे मेरा दामन। ओ चटपट सी गोरी, मत कर तू इतनी देरी। माँ जी का वचन है, हम तेरे सजन हैं। अरे माँ जी का वचन है, हम तेरे सजन हैं। राजा। मैं भारत की नारी। मान भी जा तू अब तो प्यारी। अरे राजा, मैं भारत की नारी। ओए मान भी जा तू अब तो प्यारी। आजा, आज तो हो लेण दे, गैल तू सो लेण दे। लाज मन्नै धर लेण दे, काज मन्नै कर लेण दे। हाँ। जो बात थी मेरे जी में, रे पांचों उंगली घी में। जो बात थी मेरे जी में, रे पांचों उंगली घी में। आज तो हो जाण दे, गैल तू सो जाण दे। आज तो हो जाण दे, गैल तू सो जाण दे। मैं जाणू के तेरे जी में है कौन सी उंगली घी में। मैं जाणू के तेरे जी में है कौन सी उंगली घी में। लाज मन्नै धर लेण दे, काज मन्नै कर लेण दे। लाज मन्नै धर लेण दे, काज मन्नै कर लेण दे। कहाँ है? कौन? जीत। वो तो पिताजी गैल खेतों पे गए थे। पक्का ऊदबिलाऊ है। एक बार वहां दिखाई दिया था, फेर पता नहीं कहाँ तीर हो गया। यू खाट? खाट? खाट कहाँ तै आई? खाट मन्ने खड़ी करी थी यहाँ। हाँ, यू तो मुझे पता है, खाट तो खड़ी हो ली, पर तू यू बता अक यू तैने धूप में भी क्यों खड़ी कर दी? वो खटमल हो रहे थे ना, इसलिए मैंने खड़ी कर दी। खटमल? अरे रात में इस पे सोया ना था के? मतलब जाग्या ना था के? और अब तड़की तड़क इसमें खटमल पैदा हो गए? पहले तो लाठी करू राखे हैं, यू काम कर, वो काम कर, और जब मैं काम निपटा के वहां पहुंचूं तो मिलते ना है। अरे घणा तू थानेदार तो बणै ना, यू बता तू कहाँ गया था पहले? कहाँ गया था? हाँ। पाणी लेण गया था रे निया। पाणी लेण गया था तू? ओहो, अरे कहाँ का कुआं खोद के ल्याया तू? थारे तो यही राग रहे हैं, मुझे ही पता है मैं कैसे कैसे पाणी लाया हूँ। अरे पां में क्या हो गया? क्यों लंगड़ा रहा? वो अब सांड लग गया था मेरे पीछे। हाँ, सांडों के पीछे भी सांड लगते होंगे कदी। अजी तुम चुप भी रहो। जा बेटा तू भीतर जा। सिमी, जा दवाई लगा इसके, और मैं हल्दी का दूध ल्याऊं। हाँ हाँ, प्या हल्दी का दूध। बहुत कमेर करके आया ना लाडला, किला फतेह करके आया यू। आए। बहुत दर्द हो रहा। हाँ। हाँ। पैर में लगी चोट या और कहीं भी लगी? अरे तू पां की बात कर रही है, जणे कहाँ कहाँ लगी है। और भी कहीं चोट लगी है? यहाँ। क्यों कर रहे हो तुम ऐसा? देखो, दिन धीरे धीरे कटते जा रहे हैं। इतने बेसब्र मत बनो, थोड़ा सा तो सब्र करो। घर ते स्कूल, स्कूल ते क्लास, क्लास ते फेर घर। सब्र ही तो करा मन्ने, अब ना मेरे बस की सब्र करना। देखो जीत, जब भी तुम इस उपाय के बीच में आते हो, तब भी कुछ ना कुछ गलत होता है। कभी घर में झगड़ा, मनमुटाव और अब पैर में चोट। तुम्हारा यही रवैया रहा तो घर में नुकसान हो सके है। के नुकसान करवा रही बहू? ले बेटा, दूध पी ले। कुछ भी नुकसान की बात ना माँ जी, मैं तो इन्हें समझा रही थी। इसे के समझा रही, आज तक इसके बाप की समझ में ना आई। बाप को छोड़, इनके तो सारे कुणबे को ही अकल ना है। हाँ, म्हारा तो बावळों का कुणबा है। थारे घर के ही घणे समझदार हैं, घणी बावळी नहीं होया करते। म्हारे तो घणी समझ ना है किसी में। हाँ जी, यू तो ठीक कह रहे तम। म्हारे घर के पागल ही तो थे जो थारे ते ब्याह कर दिया, और थारे घर के कितने होशियार थे जो मुझे ढूंढ के लाए। अच्छा, अच्छा, चुप रह। मैं तो यूं बताण आया था कि नमक का पाणी गरम करके इस पे तैड़े ला दो, थोड़ा सा आराम। लापरवाही की भी हद करें हैं भाई, तीसरे दिन चोट मरवा लें, फिर करवाते हांडो इनके इलाज। अरे जीत है कहीं, हैं? अरे ब्याह का मतलब यो थोड़ा ही है कि यारों दोस्तों की तरफ लखा के भी ना जाने का। हमें सब पता है, आजकल तो पांचों उंगली घी में है। हाँ, तेरा भी कर दूं लकड़ा। ले। मार लिया, मार लिया, मार लिया। ओ, ओ, कोई तो बचा लो। ओ, मार लिया। ओ भैया, ओ भैया, ओ, मार दिया, ओ, कोई तो बचा लो। ओ, रहने दे, छोड़ दे, हम ना करने के, हम ना करने के, छोड़ दे। और कोई से कुछ चाहिए कुछ? अरे देखो, पता नहीं क्या समझ रहा है। अरे ओ पंडित, कहाँ जा रहा? सुनना तो पड़ेगा, पैसे दे रखे, पैसे। के? अरे मैं नू कह रहा, सवा महीना हो लिया। तो मैं क्या करूं? तमने एक महीने की कही थी, पर मैंने जुगाड़ करके सवा महीने तक लकीर खींच दी, पतरा देख के। अरे, या लकीर खींच के और लंबी ना हो सकती क्या? यो कोई मेरे घर की खेती है कि जितना मर्जी खींच लूं पतरा देख के? करनी तो या पंडित जी तमने ही पड़ेगी। मैं पंडित हूँ, कोई जादूगर नहीं हूँ पतरा देख के। अरे जादूगर ना है तो बन जा, पर यो काम तो तुझे ही करना पड़ेगा पंडित। तो ठीक है, मैं पहले जादू सीख कर आता हूँ, वो देखो। चला गया धोखेबाज, तुझे भी देख लूंगा। अड़ा, बड़ा, नून, तेल का धड़ा, अड़ा। या है। अरे, क्या होया? फंस गए भाई। पेशाब करने जा रहा होगा। हद है भाई, मुझे यही नहीं समझ में आता कि मैंने अपने ही घर में लैटरीन इंघे कद बनवा ली। अरे, हाय बेटा, क्या हो गया? अरे, कैसे गिर गया तू? माँ, मेरे पापा को लीला उठा। की हो गया इनके? अरे, तेरे तो पाँ यू भी सूज सी रहा। हाय राम, इनके तो दूसरे पाँ में भी मोच आगी दिखे। अरे, इसमें क्यूकर आगी? अरे, के हो गया? चोट? हाँ। अरे, जब रात तू उधम मचावेगा तो यही काम होंगे। पहले तो खा खा के पड़ जाएं, फिर टांग तुड़ा लें। मेरे बस का है ठाणा। लो, हाथ लगाओ। ए, ले, ले। ए, हाँ, ले, ठा। हाँ, हाँ। हाय राम, यू के हो गया? जब से ब्याह होया, तब से नास ही नास होण लग रहा। इस मुंह को बंद राख लिया कर, कुछ सोच समझ के बोल ले कर, हर वक्त बोलती रहे। अरे, के हो गया? अरे, के बताऊं भाई, कुबधी घणी करे, दोनों पाँव में मोच आ रही है। इसके तो दोनों खुर बेकार हो लिए। बस। जरूर कुछ गड़बड़ है। जब ते या बहू घर में आई है, इस घर का नास ही नास होण लग रहा। पंडित जी ठीक कह रहे थे, किसी अच्छे तांत्रिक वांत्रिक को दिखा दो, वरना बहुत बड़ी गड़बड़ हो जाएगी। हाँ। गड़बड़? गड़बड़ क्या थोड़ी बहुत? थोड़ी बहुत हो तो देखी भी जा। कैड़ी गड़बड़ चल रही मौसा जी? उस घर में जरा सा नुकसान हो जाओ या किसी के चोट फेट लग जाओ, सारे इल्जाम थारी छोरी पे लगा दें। और तो और वा बेचारी डर के मारी कुछ कहती भी ना तमें। अजी अत्याचार हो रहा उस बेचारी पे, और वा बावलों की ढाल रोने के अलावा और कुछ कर भी ना सकती। पिताजी, कुछ करो, उंगे तो सिम्मी बहुत परेशान हो रही होगी। अजी परेशानी की नौबत तो यहाँ तक आ रही कि छोरी को मनहूस बता के घर से बाहर निकालने की सोच रहे। अरे ऐसे कैसे निकाल देंगे छोरी को, ब्याह के भेज रखी। मौसा जी देखो, मेरा तो फर्ज था तमें बताने का, मन्ने बता दिया। अब भाई क्या करना क्या नहीं करना यो तम सोचो, ठीक है? अच्छा मौसा जी नमस्ते। आज हम ना जान दे। हाँ। अर ना तोड़ा जुगाड़ सै उसका। देखिए तू, आज ना तोड़ा हमने भी, मारेंगे ना मुंह पे। हैं? हैं? भागवान देखे, बहुत बरत हो लिए, इब तो भगवान ने म्हारी सुण ही लेणी चाहिए। बरत? कौन से बरत रख लिए हमने? अरे ये बरत ही तो हैं। अक रात को तो जगराता करो, दिन में ऊँघते हांडे जाओ। खाण का ना, पीण का ना, कोई रोटी का धर्म ना, और कुछ ना, बरत ही है ये और के। हाँ, कह तो तुम ठीक ही रहे हो। अरे मैं गलत ही कद कहूँ, और दो चार दिन रखवाली करते रहे ना, तो न्यू समझ ले बस थोड़े दिन में तेरहमी हो लेगी म्हारी। फिर अब के करें हम? म्हारा तो राम ही रुखाली है, अब आगे जाणे के हो। हम तो न्यू सोच रहे थे कुछ दिनों की बात है, कट जांगे। अरे तू दिनों की बात कर रही है, रातों को भी तो यही खड़ा रहे। वो दो दिन उसका जब चोट लग गई थी, तब तो चैन तै कट गए थे। अरे इब उसका पाँ ठीक हो गया, फिर वही कहानी है। इससे तो अच्छा सिम्मी को इसके घर भेज दे। ठीक है, तो मैं जीत को कह दूंगी, इसे छोड़ आवगा। जीत को कह देगी? बावली हो रही है तू। बकरी की रुखाली को शेर, और वो भी भूखा, हैं? अरे सोराज को बेरा कर देंगे, आके ले जागा, और ना तो आशु को भेज देगा। हाँ। ओए! के बात है भाई, के हो गया? अबे हुआ क्या है? अब होगा। के चाहिए? तेरा गुर्दा। पसली, हंसली। और फेफड़ा। अच्छा। भेज्या तुझे? बता, बता, बोल। अरे छोड़ दे इसे, इसे मारेगा क्या? छोड़ इसे। बोल, बता किन्ने भेज्या? छोड़। बता। अरे छोड़ इसे। अरे इसे मारेगा क्या? भगा दिया ना तन्ने, तेरे चक्कर में भाग गया वो। अरे भगाता ना तो और क्या करता, तू उसे मार देता? अरे तू 2 मिनट रुकता ना तो पता चल जाता किसने भेज्या यू। अरे 2 मिनट में तू उसे जान से मार देता। कुछ भी ना होता। क्या ना होता? फिर घर में सारे के सारे फिरते कोर्ट कचहरी में दिखे हुए। अरे कुछ ना होता। अरे तू जा। ये कैसी बात कर रहे हो समधी जी आप? सिम्मी अब आपकी बेटी थोड़े ही है, सिम्मी तो हमारी बेटी है। अरे भला हम अपनी बेटी को दुख क्यों देंगे भाई? तो फिर ये सब बातें सुनने को क्यों मिल रही हैं? ये सब उस पंडित जी की वजह से है। ना तो वो ये कहता अक भाई इन बच्चों को सवा महीने दूर रखो, और ना ये सब ड्रामे होते। अब तो बस कुछ ही दिन की बात है, बस सब ठीक हो जाएगा। नमस्ते जी। लाला, आ गया तू? हाँ जी, आशु ठीक है जी? हाँ, कतई ठीक है। बस 24 घंटे में तो 25 घंटे हांडता फिरे। पर्चे वर्चे ठीक निमट गए उसके? पर्चे भी ठीक ही निमट गए। वो तो उसके मास्टर कुछ ज्यादा पढ़े लिखे, नहीं तो हर बार फेल हो जाओ। कहाँ चली सज संवर के? मायके जा रही हूँ। मायके? अपने घर जा रही है तू? हाँ। क्यों? पिताजी लेने आए मुझे। खैर ना खबर, तुझे लेन कैसे आ गए एकदम? एकदम कहाँ है, खबर पहुंचाई गई है उन्हें मुझे ले जाने के लिए। ले जान को? अभी तक कैसे ले जा रहे हैं? अभी तो कुछ होया भी ना है। बुद्धू, जब जाना है तो जाना है। तो मुझे बताते, मैं छोड़ के आता, उन्हें बुलाण की क्या जरूरत थी? जब घर में आग हो और बच्चा नादान हो तो निगरानी रखनी पड़ती है। इसे छोड़, अब तू नू बता, तू आवगी कद? जब तुम लेने आओगे। तो ठीक है, मैं कल ही आ जाता हूँ। तुम तभी लेने आओगे जब माँ पिताजी तुम्हें लेने भेजेंगे। सिम्मी, तू मुझे छोड़ के जा रही है, मैं कैसे रहूंगा यहाँ? जैसे मैं रहूंगी वैसे तुम रहोगे, धीरे धीरे यूं ही दिन कट जाएंगे, समझे? मुझे विश्वास है तुम मुझे जरूर समझोगे। खूब नींद आ रही है। देखो कैसे पां फैला के सो रहे हैं। ठीक नींद आ रही है? कहाँ बिचड़ा फिर रहा तू आधी रात को? पड़न दे नै बे, सोण दे हमें, और जा तू भी सो जा। कहाँ सोऊं? खाट पे तो माँ सो रही है। भीतर सो जा। भीतर? आज? हाँ। आज सो जाऊं भीतर, तम सो जाओ। ना, अब ठीक हूँ। हाँ, जब भीतर सुआना था जब तो सुआया ना, अब सुआ रहे हैं। वा चली गई मेरी प्यारी, बिन सुने ही अरज हमारी। वा चली गई मेरी प्यारी, बिन सुने ही अरज हमारी। दिन तरस तरस, रात सरक सरक, आवे है याद तुम्हारी। दिन तरस तरस, रात सरक सरक, आवे है याद तुम्हारी। राजा मेरी लाचारी, कर गई हूँ तुझसे न्यारी। राजा मेरी लाचारी, कर गई हूँ तुझसे न्यारी। दिन चसक चसक, रात मसक मसक, आवे है याद तुम्हारी। दिन चसक चसक, रात मसक मसक, आवे है याद तुम्हारी। वा चली गई मेरी प्यारी हो। जो जो चंदा बढ़ता है, दिल की बेचैनी बढ़ती है। सूरज के जगने पर ये धड़कन और कसकती है। ज्यों-ज्यों चंदा बढ़ता है, दिल की बेचैनी बढ़ती है। सूरज के जगने पर ये धड़कन और कसकती है, ये धड़कन और कसकती है, ये धड़कन और कसकती है। चंदा उफन उफन, सूरज दफन दफन, चंदा उफन उफन, सूरज दफन दफन, चढ़ती जावे है खुमारी। राजा मेरी लाचारी, कर गई हूँ तुझसे न्यारी। राजा मेरी लाचारी, कर गई हूँ तुझसे न्यारी। दिन चसक चसक, रातें मसक मसक, आवे है याद तुम्हारी। दिन चसक चसक, रातें मसक मसक, आवे है याद तुम्हारी। वा चली गई मेरी प्यारी हो। टक टक घड़ी में होवे है, धक धक जिया में होवे है। आठों पहर तो मेरी एक एक हसरत रोवे है। हो टक टक घड़ी में होवे है, धक धक जिया में होवे है। आठों पहर तो मेरी एक एक हसरत रोवे है, एक एक हसरत रोवे है, एक एक हसरत रोवे है। घड़ी टुकर टुकर जिया धुकड़ धुकड़, घड़ी टुकर टुकर जिया धुकड़ धुकड़, बढ़ती जावे है बीमारी। वा चली गई मेरी प्यारी, बिन सुने ही अरज हमारी। वा चली गई मेरी प्यारी, बिन सुने ही अरज हमारी। दिन तरस तरस, रात सरक सरक, आवे है याद तुम्हारी। दिन तरस तरस, रात सरक सरक, आवे है याद तुम्हारी। वा चली गई मेरी प्यारी हो। अब के होगा गुरु, सवा महीना तो पूरा होने वाला है। अरे, सवा महीना पूरा होने में तो अभी कुछ दिन बाकी हैं ताखे। जब अब तक कुछ नहीं हुआ तो आगे क्या कर लेंगे? बहुत कुछ। सांप का मुंह तो काटने से पहले ही छेदना पड़ेगा ना। मतलब? मतलब साफ है, अगर सिम्मी चाहिए तो जीत को तो रास्ते से हटाना ही पड़ेगा ना। वो कैसे? उसका प्लान भी मैंने बना लिया, बस उसे अंजाम देना बाकी है। तुम मेरी बात सुनो। अरे के हुया जीत, यहाँ बैठ के किसकी यादों को ताजा कर रहा? एक ही तो है वा, जब तै गई है जी सा ही ना लग रहा। अरे अपने घरों ही तो गई, आ जागी। और ज्यादा ही मिलण को जी कर रहा तो हो आ ससुराल। बुड्ढे बुढ़िया को जाणे है ना तू, पीछे लग जाएंगे भूंडी ढाल। अरे तू जा, किसी को कानो कान भी खबर ना होने की। और रही बात बाकी, मैं संभाल लूंगा। पर मैं जाऊं कैसे? मेरी तो मोटरसाइकिल भी उन्होंने कोठे में बंद कर राखी है। इतनी सी बात? अरे मैं भाई हूँ तेरा, तेरी समस्या मेरी समस्या। और रही बात मोटरसाइकिल की, तो या पकड़ चाबी, और मैं मोटरसाइकिल रात को बाहर खड़ी करके सोम्मा, और तड़की सवेरे ही पौ फटने से पहले लेके मोटरसाइकिल तू साफ जाइए, और बखत के सिरे निपटा के काम को वापस आ जाइए। अमित, भाई हो तो ऐसा, तू मेरा कितना ख्याल राखे है। ध्यान तो तेरा ऐसा रखूंगा कि तू अंतर्ध्यान ही हो जाएगा। गुरु, तम तो उन्हें मिलन के रास्ते बता रहे हो, जबकि तुम्हें तो और उन्हें अलग करने की सोचनी चाहिए। उसकी बाइक की हवा निकालने से तो गए, ऊपर से अपनी बाइक और दे दी। म्हारी समझ से तो बाहर है ये चक्कर। यो चक्कर ना, चक्कर पे चक्कर है। यो तड़की चोरी ते म्हारी मोटरसाइकिल लेके जागा ना, हम करेंगे इसका पीछा। अर जहां भी मौका मिलेगा, मार देंगे साले को। अर किसी को कानो कान खबर भी ना होणे की। अर फेर इस फुलझड़ी को यो समाज अर घर वाले मेरे ही तो बठावांगे। मान गए गुरु, तुम तो बड़ी कुत्ती चीज हो। सुणो रे, तड़की तैयार रहियो अर दो चार को और ले लियो। उसे क्या पता बेचारे को, हमने उसे बाइक नी, उसे हमने मौत का सामान दिया, मौत का सामान। ओ, आग ही मिली है। सिम्मी, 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 रुक तो सही। सिम्मी। मेहमान, ये ससुराल है, घर नहीं तुम्हारा। नमस्ते जी। इतनी जल्दी? जी, इतने दिन तो हो लिए, इतनी जल्दी कहाँ है? चौधरी साहब ने भेजा है क्या? जी, उनकी इजाजत के बिना तो मैं कोई काम ही नहीं करता। सिम्मी, बेटा, मेहमान आया है, जरा चाय पानी का जुगाड़ करो। बेटे, तुम यहाँ बैठो। वो, मैं 2 मिनट सिम्मी ते बात कर लूं? बस 2 मिनट। 2 मिनट? हाँ जी। ठीक, जाओ। जी। हेलो, चौधरी साहब, एक बात पूछनी थी। छोरी को आए अभी दिन ही कितने हुए हैं, जो मेहमान पीछे पीछे भेज दिया? क्या तुमने नहीं भेजा? ठीक, मुझे तो कुछ गड़बड़ लग रही है। तम आ जाओ। हाँ, तब तक मैं इसे यहीं रोक के रखता हूँ। और हाँ, उस पंडित को भी साथ लेते आइयो, सारा फैसला यहीं हो जाएगा। कैसा फैसला? यही कि तेरा मेरा मिलन कद होगा, या मैं यूं ही ब्याह ब्याह कुआरा मर जाऊंगा? जल्दी होगा। हमारे यहाँ ऐसा नहीं होता कि लड़का ससुराल आए और लड़की के साथ कमरे में हो। बाहर पिताजी खड़े हैं, बहुत बुरा मान जाएंगे। मान जान दे बुरा, मैं डरूं तेरे पिताजी ते? मैं ससुराल में आया हूँ, मैं यहीं लोटूंगा, मैं यहीं बैठूंगा। हाँ, हाँ, यहीं लोट। लाली, इसे लिकड़न ना दिए यहाँ से। इसके पिताजी को फोन कर दिया मैं। पिताजी आ रहे हैं यहाँ, मैं अभी आ रहा हूँ। अरे, नाश्ता तो कर ले। नाश्ता करण दे रहे हो तुम? इंगे ते उंगे, उंगे ते इंगे फिरकनी बना रखी है मेरी। अरे, ये तो भग रहा। लाली, साइकिल की चाबी दे, मैं देखूँ ये कहाँ लो भाग गए। भाई, वो तो वहीं पहुंच गया, बता इब के करें। राह बांधण का मतलब वहीं चलना पड़ेगा। चल, हैं, आ। के बात है भाई? अभी बताते हैं तुझे के बात है। पकड़ो रे। है। हैं? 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 हरामजादे, अपने भाई को मारने तुल रहा तू। के दुश्मनी तेरी उससे? मैं बता रहा हूँ जी, मैं बता रहा हूँ। यू जीत को मार के सिम्मी को अपना बनाने का ख्वाब देख रहा है। इसी ने इन दोनों को सवा महीना दूर रहने के लिए मुझसे झूठ बुलवाया, मुझसे, पंडित टीकाराम से। हैं? वरना इनकी कुंडली में कोई दोष नहीं है, पतरा दे, दे। तो मेरा इतना सारा टाइम क्यों बर्बाद करा तन्ने? आज इसमें मेरी कोई गलती ना है, पतरा देख के। बता तो रहा हूँ, पतरा देख के। कहो तो थारी बता दूं, पतरा देख के। कोई जरूरत ना है। नहीं बताऊं, नहीं बताऊं। अजी के हुया? क्यों मारण लग रहे मेरे छोरे को? तू चुप कर कलमुही, तेरे कारण तो छोरा बिगड़ रहा है। हरामजादे, अपने हाथों तै चिराग बुझा कर रोशनी की उम्मीद कर रहा तू। अपनी घरवाली को छोड़ दिया, उसका जीवन बर्बाद कर दिया, अब इसका भी करने तुल रहा। आए, अरे के हो रहा है ये, मुझे भी तो बताओ। मुझे माफ कर दो पिताजी, मेरे से बहुत बड़ी भूल होगी। मेरी आंखों पे पर्दा पड़ गया था, यूं मैं अपने भाई का ही घर उजाड़ ले जा रहा था। तू तो माफी के लायक भी ना है। रुको भाई साहब, सुनो, सुनो भाई साहब, भाई साहब, भाई साहब सुनो, मैं एक बेटे को मारकर दूसरे की खुशी नहीं देखना चाहता। मैं अपनी गलती पे बहुत पछता रहा। मुझे कम से कम एक मौका अपने प्रायश्चित का जरूर दे दो। बेटे, जो बहू तने छोड़ रखी है ना, अगर तू उसे ले आया ना, तो हम ये समझेंगे कि तेरा प्रायश्चित पूरा हो गया। ठीक है चाचा जी, जैसे आप कहोगे मैं वैसे ही करूंगा। मेरा वो प्रायश्चित कद पूरा होगा जिसकी मैंने गलती भी ना करी? हाँ, यो भी इस पंडित ते बूझनी पड़ेगी। ओ पंडित। हाँ जी। इब तो कोई दोष नहीं रह रहा ना। अब तो कोई रुकावट नहीं ना, पतरा देख के? ना जी ना, अब कोई दोष ना है पतरा देख के। अब तो सारे ग्रह अपने आप ही टल गए पतरा देख के। तो इब तो मिल सके ये दोनों। हाँ? हैं? हाँ? राजी खुशी। हाँ? हाँ बेटे। जी। तू न्यू कर। जी। तेरे सारे बंधन खुल गए आज। हाँ जी। बहू को ले जा घर। जी, बिल्कुल। अरे इसा छोड़ के साइड देसी आ जा, दोनों चलेंगे तीरथ को। नहीं।